बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। हम दिल की अताह गहराइयों से नाज़रीन कराम को खुशामदीद कहते हैं और साथ ही हम उम्मीद करते हैं कि आप सब खैर आफियत से होंगे। हमारी दुआ है कि अल्लाह पाक हम सभी को अपनी रहमत व आफियत के साए तले रखे, आमीन। नाज़रीन करामी, जैसा कि आप सभी बखूबी जानते हैं कि हम दौरे हाजिर के मशहूर व मारूफ ड्रामा सीरियल उर्तुगुल गाजी के हर एपिसोड का खुलासा आप तक पहुंचाने की कोशिश कर रहे हैं। इसी सिलसिले को बरकरार रखते हुए आज की इस वीडियो में हम उर्तुगुल ड्रामे के दूसरे सीजन के 6ठे एपिसोड के मुतालिक बात करेंगे। मगर इससे पहले जिन दोस्तों ने हमारी पिछली वीडियोस नहीं देखी वो नीचे डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर क्लिक करके इस ड्रामे के मुतालिक तफसीलन आगाही हासिल कर सकते हैं। नाज़रीन, इस ड्रामे की गुज़िश्ता अक़सात में हमने देखा कि मंगोल काई कबीले पर हमला करके उर्तुगुल को गिरफ्तार कर लेते हैं, जिसके बाद नोयान उर्तुगुल को मंगोलों का साथ देने का कहता है, मगर उर्तुगुल इसे मना कर देता है। जवाब सुनकर नोयान तैश में आकर उर्तुगुल के बाएं हाथ में लोहे का कील ठोक देता है और कहता है कि जब तक वह इसकी बात मानने के लिए राजी नहीं होता तब तक इसके साथ यही सलूक होता रहेगा। वहीं दूसरी तरफ दुरदुर कबीले के सरदार जिरगा रखते हैं, जिसमें काई और दुरदुर कबीले के मोज़ज़ीन को शामिल किया जाता है। इस जिरगे में दोनों कबाइल के दरमियान कबीले के माशियत को लेकर तमाम मामला तय किए जाते हैं। इसके बाद दोनों कबाइल मुश्तरका फौज की क़यादत पर बात करते हैं और सरदार खुशनूद अपनी बीवी आलिया खातून की बातों में आकर अपने बेटे तैमूर को फौजियों की क़यादत करने की जिम्मेदारी सौंपता है। इस पर दमीर उस्ताद नापसंदीदगी का इजहार करते हैं। यहाँ से आज की 6ठी किस्त का आगाज होता है। देरी दमीर की यह बात सुनकर तैमूर इनसे कहता है कि क्या आप मुझे फौज की क़यादत करने के काबिल नहीं समझते। मजीद तैमूर काई कबीले के जख्मों पर नमक छिड़कते हुए कहता है कि तुम्हारे कबीले के ज्यादातर जांबाज मारे जा चुके हैं और तुम चाहते हो कि क़यादत तुम्हें दी जाए। इस गर्मा गर्मी के आलम में गुलदारो समझदारी दिखाते हुए सभी को कहता है कि यह वक्त हमारे आपस में लड़ने का नहीं है, बल्कि एक साथ मिलकर मंगोलों के खिलाफ अपनी तलवारें उठाने का है। इसलिए क़यादत के झगड़े में पड़ने की बजाय अपने कबीले वालों का ख्याल करके सभी अपनी अपनी मुनासिब राय दें। इस पर हाइमा खातून कहती हैं कि अगर तैमूर फौज की क़यादत करना चाहता है तो हमें मंजूर है। इसके बाद सरदार खुशनूद गुलदारों को काई कबीले के तमाम फराइज को इसी के इक़्तिदार में रखने का कहता है। जिरगे के तमाम मामलात अच्छे से तश्कील पा जाते हैं और सभी इस पर इत्तफाक कर लेते हैं। दोस्तों, जिरगे के बाद उर्तुगुल को दिखाया जाता है जो नोयान की कैद में होता है। इसे एक लोहे का तेज टुकड़ा मिलता है जिससे वो मंगोल सिपाही से नजर बचाकर अपनी रस्सी काट रहा होता है, मगर उसी वक्त नोयान इसे ऐसा करते देख लेता है। नोयान उर्तुगुल से कहता है कि शायद तुम अभी भी हार नहीं मानोगे। तुम्हारा भाई सारम भी तुम्हारी तरह जिद्दी था, लेकिन आखिरकार उसने भी हमारी ताकत के सामने हिम्मत हार दी और अब वो मंगोल फौज के सबसे बेहतरीन जांबाजों की फहरिस्त में शामिल है। उर्तुगुल कहता है कि तुम झूठ बोल रहे हो, मैं तुम्हारा कुत्ता कभी नहीं बनूंगा। इस पर नोयान कहता है कि ठीक है, अब मेरे सब्र का पैमाना लबरेज हो रहा है। तुम जैसे बेहतरीन जंगजुओं को खोकर मुझे काफी दुख होगा, मगर मेरे सामने और कोई रास्ता नहीं है, क्योंकि मेरे सिपाही भी मुझ पर गुस्सा करने लगे हैं कि मैं तुम्हें कत्ल क्यों नहीं कर रहा। अगर तुम मेरी बात मान लो तो मैं तुमसे वादा करता हूं कि इस जमीन पर मजीद तुर्कों का खून नहीं बहाया जाएगा। उर्तुगुल कहता है, मैं तुम्हारी धमकी से डरने वाला नहीं, क्योंकि एक मुसलमान के लिए शहादत की मौत से बड़ी और कोई खुशकिस्मती नहीं है। नोयान कहता है कि अभी भी सोच लो, अगर तुम मेरी बात नहीं मानोगे तो मैं कोई और गद्दार तलाश कर लूंगा। इतना कहकर नोयान वहां से चला जाता है। ड्रामा आगे बढ़ता है तो कबीले में गुलदारो अपने साथियों को बताता है कि हमने मुश्तरका फौज बनाने का फैसला किया है ताकि हम मंगोलों से लड़कर उर्तुगुल की मौत का बदला ले सके और इस फौज की क़यादत तैमूर के हाथ में होगी। तैमूर अपने सिपाहियों नोयान के ठिकाने का पता लगाने के लिए भेज देता है ताकि इन मंगोलों पर भरपूर हमला किया जा सके। जैसे कैसे गद्दार कोचाबिश ये खबर नोयान के सिपाही को दे देता है। ड्रामे के अगले सीन में दिखाया जाता है कि आलिया खातून, जो तैमूर की सौतेली माँ होती है, वह इसके हैमे में जाकर इसे कहती है कि एक जंगजू
صرف دو ہی وجوہات سے پریشان ہوتا ہے، یا تو وہ ایسے دشمن سے لڑ رہا ہوتا ہے جسے وہ ہرا نہیں سکتا، یا پھر کسی لڑکی کی محبت میں گرفتار ہو چکا ہوتا ہے۔ اور اگر میں غلط نہیں ہوں تو تمہاری اس پریشانی کی وجہ روشنی ہے۔ تیمور اسے کہتا ہے کہ ہاں، میں نے جب سے اسے دیکھا ہے میں اس کے لیے پاگل ہو چکا ہوں۔ عالیہ خاتون تیمور سے کہتی ہے کہ اگر تم چاہو تو میں تمہاری مدد کر سکتی ہوں، جس پر تیمور رضامند ہو جاتا ہے۔ عالیہ خاتون کائی قبیلے کی طبیب سے جا کر روشنی کے متعلق پوچھتی ہے کہ کیا اس کا کوئی منگیتر ہے یا وہ کسی سے محبت کرتی ہے۔ اس پر طبیب بالکل منع کر دیتی ہے کہ ایسا کچھ بھی نہیں ہے۔ عالیہ خاتون یہ بات جا کر تیمور کو بتا دیتی ہے، جس سے وہ خوش ہو جاتا ہے۔ دوسری طرف عارف، جن کا شمار دردر قبیلے کے موززین میں ہوتا ہے، وہ ضمیر استاد کو کہتے ہیں کہ کیا آپ جنگ کے لیے تلواریں بنا سکتے ہیں، کیونکہ ہمیں اس جنگ کے موقع پر آپ کی سخت ضرورت ہے۔ ضمیر استاد کہتے ہیں کہ میں نے آج تک کئی جنگوں کے لیے بے شمار تلواریں بنائی ہیں، مگر ان کا استعمال زیادہ دیر تک نہیں چلا۔ ان تلواروں کو چلانے والے شہید ہو جاتے ہیں۔ آخری مرتبہ حلب جاتے ہوئے میں نے اپنی بیٹی کے لیے تلوار بنائی تھی تاکہ وہ اپنی عزت و جان کی حفاظت کر سکے۔ وہ قابل جنگجو کی طرح لڑی لیکن خود کو آگ سے نہ بچا سکی۔ اس کی موت کے غم کا بوجھ لیے میں تلواریں کیسے بنا سکتا ہوں، میں یہ کام نہیں کر سکتا۔ اتنا کہہ کر ضمیر استاد وہاں سے چلے جاتے ہیں۔ ناظرین، اس کے بعد آگے ایپیسوڈ میں دکھایا جاتا ہے کہ قبیلے والوں کے ہاتھ ایک منگول سپاہی لگ جاتا ہے، جسے وہ نویان کے ٹھکانے کا پتہ لگا لیتے ہیں۔ منگول سپاہی نے بتاتا ہے کہ نویان کہاں ہے اور اس نے کل وہاں سے نکل جانا ہے۔ سپاہی یہ بات آ کر تیمور، گلدارو اور سردار خشنود کو بتاتے ہیں، جسے سن کر سردار خشنود فوراً تیمور کو حکم دیتا ہے کہ جنگ کی تیاری کرو۔ اگلے دن گلدارو اور تیمور سبھی جنگجوؤں کو جمع کر کے فوج کی شکل دیتے ہیں۔ تیمور اپنے سپاہیوں کا حوصلہ بڑھانے کے لیے ان سے کہتا ہے کہ ایمان اور تقوی سے بھرپور اپنی تلواریں اسلام کے دشمنوں کے خلاف بلند کرنے کا وقت آ گیا ہے۔ اللہ پاک ہم سب پر رحم فرمائے۔ اس کے بعد سبھی فوجی اللہ اکبر کی صدائیں بلند کرتے ہوئے اسلام کے دشمن کا سر قلم کرنے کے لیے نکل پڑتے ہیں۔ اس ایپیسوڈ کے اختتام پر ارطغرل کو دکھایا جاتا ہے، جس کے ہاتھ میں لوہے کا کیل لگا ہوتا ہے۔ وہ خدا تعالیٰ کا نام لے کر اپنے ہاتھ سے کیل نکال کر نویان کی قید سے بھاگنے میں کامیاب ہو جاتا ہے۔ ایک طرف سپاہی ارطغرل کا پیچھا کر رہے ہوتے ہیں، وہیں دوسری طرف تیمور اور گلدارو فوج کے ساتھ نویان کے ٹھکانے پر حملہ کرنے کے لیے آ رہے ہوتے ہیں۔ یہیں پر آج کی یہ قسط ختم ہو جاتی ہے۔ اس کی اگلی ویڈیو میں ہم دیکھیں گے کہ کیا ارطغرل واپس منگولوں کے ہاتھ لگتا ہے یا پھر بچ نکلنے میں کامیاب ہو جائے گا۔ ہمیں امید ہے کہ آپ کو ہماری آج کی یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی ہے تو اسے سوشل میڈیا پر شیئر کر دیں تاکہ آپ کے دوست احباب کو بھی اسلام کی خاطر لڑنے والے بہادروں کے متعلق معلوم ہو سکے۔ ہمارے چینل کو اسی طرح دیکھتے رہیں۔ ہم پھر آپ کی خدمت میں ایک نئے ٹاپک کے ساتھ حاضر ہوں گے۔ اپنا اور اپنے پیاروں کا خوب سا خیال رکھیے۔ اللہ نگہبان۔